आपणी गायां रा जका ए सांडिया, ए आपां ने खेती नी करण देला, मैं आपने आज कहूं, क्योंकि आंरो कोई इलाज नी। और सिवाय ये के एक बात और है, अगर आपरे अठे गांव रे मांयने कठे अगोर है, ओरण है, गोचर है, अगर उरे मांयने बावलिया है, तो म्हारे कने एक बम्बई री संस्था है, बा आपने JCB सिर्फ तेल हाटे देवे। एड़ो वे, अबे आवण वाला टाइम रे मांयने उणने जकी गोचर, अगोर, ओरण, उणने चारूं मेर तारबंदी कर, और उणने रुखाळो, घर रो भाड़ो रुखाळे ज्यूं, तो बीरे मांयने बे हुणोड़ा है जका ने आपां चौमासा रा घाल दां, तो खेती कर सकां। गौशाला रा कने इत्ता साधन नहीं है। मांगीलाल जी ने भले ऊपरों ठोक दो ने हेठूं ठोक दो, कांई काढ़ी है आं कने हम भाई कांई। तो इण वास्ते आपको निवेदन है कि आपां ने समझो तो करणो पड़ी। अगर एक सिर्फ आपां गौशाला माथे निर्भर रेवां, तो इत्ती री इत्ती गायां गांव में और हूनी हो जाए। तो ई वास्ते आपां ने आपणे धंधा रो भी ध्यान राखणो और सेवा भी करणी और आपणो ई जीव रो, आत्मा रो कल्याण, ई बातां जकी भागवत जी में बतावे, बे साथ साथ में ई गौशाला रे प्रांगण रे मांयने आप पधारो और ज्ञान सुणो, तो ओ आपरे साथे चालेलो और ए स्वर्ग रा पगोड़िया है। इने आप कोई छोटी चीज मत जाण दो कि गौ माता रा जठे पग मंडणा वे। शाम री टेम में गोधूली होती, बूढ़िया कहता भाई गोधूली में निरोगो रेवे, गाय री सेवा करे जो कदी आदमी बीमार नी वे। 75 बरस तो हूँ होगो, हाल ताईं दौड़ूं आपरे हाथे, ठीक है नी? और जेड़ी वे बेड़ी सेवा करां। और अपने, मैं पुनः आप सभी भाइयों से, बहनों से निवेदन करना चाहूंगा कि अपना थोड़ा से थोड़ा हिस्सा हो, लेकिन गौशाला और गौ माता की सेवा में अपना हिस्सा हो। और जैसे भी एक दो रोटी कुत्ते की, एक गाय की, ये कभी किसी भी सूरत में आप मत भूलना। ये मेरी आपसे बहनों से हाथ जोड़ के निवेदन है कि अपनी छोटी से छोटी एक रोटी और एक कुत्ते की बाटी, ये है जो अपने साथ चलेगी। और एक मुट्ठी कबूतरां रा दाणो और एक गाय रे पूळो, अगर ओ कोई बाई भाई रे नेम वे, तो उणने कोई नहीं रोक सके आपरे जीव रे कल्याण। आपां जो भी करणी चाहवां, लेकिन आज रे टाइम रे मांयने दिखावो ज्यादा है और हकीकत कम है। जठे नाम ठाम लाखों करोड़ों रुपया आ जाए, अब गाय रे बापड़ी रे पोटा निकलने कुण आगे? आगली बूढ़ली डोकरियां, इग्यारस अमावस्या मने ठा है, म्हारी मां दादी नाडी रे मांयने देखता माटी कि आज इग्यारस हालो, एक 5-10 जणियां जाए। अबे तो कठे नाडियां री, अबे तो नाडियां भी कोनी, गायां ने माथे पाणी पाती, कई बातां ही। उण टाइम में एक बळदां रो मारे मेळे नागौर जावता, बच्चां री शादी होती, जण बळद बेचन दायजो लावता। समय हो, समय गयो परो, हमें सब हाल तो भी आपां ने इण गाय री कदर करणी पड़ी, आज नहीं तो कल है, क्योंकि हिंदू धर्म रे मांयने इणूं मोटो पुण्य नहीं है। जितना भी शास्त्र और संत महात्मा आपां ने ज्ञान देवे, इण मांयने सब बड़ी चीज ये दो ही उपदेश है कि एक तो गाय री, एक मायत री सेवा करो, कठे आपने 68 तीर्थ करणी जरूरत नहीं है। तो आपां ने इण बात ने पल्ले बांध और आपणो जेड़ी श्रद्धा सारू हुए, वेड़ो आपां ने आपणो गौशाला रे मांयने हिस्सो होणो चाहिए। इणी आशा रे साथ सभी ग्रामवासियों को बहुत बहुत मैं आभार व्यक्त करता हूं कि आपने, मेरे को तो पहला मौका है जो मैंने इस गौशाला को देखा है और गौशाला की जो भी जैसे भी मदद होती है मेरी तरफ से, मांगीलाल जी ने तो मेरी बारणी देखी नहीं है, लेकिन मैंने इनको कह रखा कि कभी भी रात को भी अगर आप कोई को गौशाला संबंधी किसी तरह की समस्या आवे तो आप टेलीफोन कर देना, आने की जरूरत नहीं है। इस मैं गौशाला से अपनी गौशाला मानता हूँ और इस गौशाला में जैसे भी होगी, राज से, तेज से, जहाँ से अच्छे संस्थाओं से, जहाँ भागीदारी से। ये जमीन आपके कैसी है? नहीं, ये मतलब एक तो गोचर, अगोर, ओरण नहीं होनी चाहिए। नहीं, आपने कन्वर्ट कराई नहीं, आपरे नाम खाता में है नहीं। ये अगर वे तो मैं मतलब बोर्ड कई संस्था है जठूं निर्माण में कीं पैसा दिरा सकूं। जैसे अपने भारतीय जीव जंतु कल्याण बोर्ड है, वो अगर जमीन आपरे नाम री वे, खाते री वे, लीज री वे, तो 25 लाख रुपया देवे, ठीक है नी। और भी कोई संस्था है, लेकिन अगर MLA MP है, ये भी आपां ले कोनी सकां। जमीन वाली सब पहली करो, कोई भाई सेणे बीघो, 2 बीघो मूंगे भाव ही वे, तो उणूं आपां ने कहीं आगे री बात है, निर्माण री बात है, सुविधा हो जावे। ए गोचर अंगों रो हरण है, ए सुप्रीम कोर्ट रा पैला राज रे हाथ में रियो कोनी। ई वास्ते आपणे को जेड़ी भी व्यवस्था है, हाल चाले जी अच्छी है, आगे री बात है। और हाँ, ठीक, धन्यवाद। मैं पुनः व्यासपीठ का आभार व्यक्त करता हूँ कि आपने अपना अमूल्य आपरे रजिस्ट्री जमी कोनी है गौशाला में? मने तो इतो जवाब दो, जमी है कि नहीं है थारे कन? हाँ। तो अबे थाने जमीन चाहिए है के? आज बणियोड़ी छो, आपने एक सिस्टम ध्यान कोनी, आपने एक गौशाला छो बणियोड़ी, लेकिन गायां रे नाम री रजिस्ट्री कठी जमीन वेवे नी, तो बा काम आ जाए, पूछ लो मांगीलाल जी को। आपने तो जमीन कितना बीघा, मांगीलाल जी, कितना बीघा जमीन चाहिए? आज आता ना जमीन लावा, 2 बीघा जमीन। आपने 5 बीघा जमीन काल शाम तक हूंप देवा रजिस्ट्री। क्या होच करो? जमीन चाहिए, सब लोगों री हाले नी, कोई कास्ट री मना तो नहीं है। जमीन एससी वर्ग भी दे सके गायां ने, दे सके ना सा? मतलब 2, 4, 5 बीघा जमीन खड़ी दबो। अब ठीक है, गांव वाला ने एक धमकी बलटे एक दूं मैं, हमें 5-8 बीघा जमीन नी दो जित्ते मैं जाऊं कोनी, दियाळी अठे ही करूं। वाह, वाह। ठीक है, बढ़िया, बढ़िया। दियाळी अठे मनाओ, भेळी। दियाळी अठे ही है। आपने ध्यान है मांगीलाल जी। और मैं एक बात बताऊं, मैं देखो थाने अगर कोई ने ध्यान में मन में गलतफहमी वे कि भाई महाराज संत है, मैं संत नहीं हूँ, मैं गृहस्थी हूँ। हाँ, मैं ब्राह्मण हूँ और मैं गृहस्थी हूँ, मैं संत नहीं हूँ। दो बच्चा है म्हारे, एक पत्नी है, ठीक है, दो बच्चा एक पत्नी है। तो म्हारे आज टाबरिया मने सुबह ही कियो कि पापा, अबके थे म्हाने दियाळी माथे घूमण की जगह ले जाओ, जो बैठ म्हारी जच्ची वेगी ने जालमड़े घुमाई लो। जो 5-7 दिन दियाळी, कई मांगीलाल जी, अठे इज करूं, 5 बीघा जमीन होच लेजो गांव वाला, 3 बीघा तो कमूं कम है, 5 बीघा हली है। जमीन कठे भी हो, खूणा माथे, की खूणा माथे हो, हम लिचमई हो। और भी रुको सा, थोड़ा रुक जाओ। लिचमई हो नाम उणरो। अर बा लिचमा गुजरी ने रोवती देखी तो दोनों जाट रा बेटा नीचे उतरगा। के ये बाई कुण है, तू रोवे कीकर, ये पाणी भरतोड़ी पणियार में? कोई हऊ जी हाका करिया, ब्याण जी हाका करिया, काकी हाका करिया, थारो होरो के कियो, थारो पतिदेव के कियो? बाई कियो, बीरा कोई की नी कियो। के तो कियो, म्हारे बेटी रो काले पिरसूं ब्याव है। म्हारी देराणियां, जेठाणियां, नणदां मोसा बोले। म्हारे बीरो कोनी, म्हारे भाई कोनी राखड़ी बांधणियो। तो आज म्हारे भाई वेतो, जामण जायो माता रो बेटो भाई वेतो, तो म्हारे मायरो भर देतो। जण मैं जाट लेन कियो कि थारो नाम कई? के लिचमा। कियो घर जाय तैयारी कर, म्हाने बंधाऊं नी। कियो बीरा बंधाय तो देऊं पर गाबा लता। जण कियो देख छकड़ा में लेके म्हारे लार माल देख। ए छकड़ा में ओटियो दीवड़ो पड़ियो, राजा अकबर बादशाह रो धन। दोनों जाट भाई हामी देखियो, वो दूजा ने पूछ्यो, धन तो दे दे, पण राजा ने कई दे जवाब? के तलवार रो जवाब है राजा कने। राजा घणो घणो घाटको बाय दीधो, बहुत जोत कोनी, लेकिन आपणा जीवता बैठा आ गुजरां री बाई रोवे, आ मन आपणे मंजूर कोनी। अगर जाहिल ख्याल रा जाट, अगर जाहिल ख्याल रा जाट राजा अकबर बादशाह रो खजानो एक लिचमा बाई री रोवतोड़ी बेन बेटी रे वास्ते लुटा सके, तो आ तो जाटां और विश्नोइयां री धरती है। आ वीर तेजाजी महाराज और जाम्भेजी महाराज री धरती है। इण गांव में भगवान री कृपा हूं ऐसा तो परमात्मा रा स्वरूप बैठा वेला कोई न कोई, जको गौ माता रे वास्ते जमीन रो दान कर सके के महाराज बीघो 2 बीघा मैं देवां, 1-1 बीघो टेकी दे तो तीन जणा दे, के मैं देवां गौ माता रे वास्ते जमीन, कोई फर्क नहीं पड़े। ठीक है सा? तो कियो आयो भाई, दो चार भाई आज जो। अरे चौधरी करगा, ये धरती रे माथे नाम चौधरी करगा। हरियो मायरो हो जियो। अरे। चौधरी करगा धरती रे माथे नाम, चौधरी करगा धरती रे माथे नाम। अरे बाई, अरे मत कर मनीराम सोच बाई, मत कर मनीराम बाई सोच, मैं तो भरवाला थारी माई रो, ओ जियो, मैं तो भरेला थारी माई रो, ओ जियो। अरे बाई, बाई, मती कर मनीराम बाई सोच, बाई, मती कर मनीराम बाई सोच, मैं तो भरवाला थारी माई रो, ओ जियो। अरे मैं तो भरवाला थारी माई रो, ओ जियो। जी परसरिया बारणी खुर्द। चारो आयो है सोवराम जी रतनाराम जी सिरान, एक पाखलो चारो और 50 किलो बाजरी। हीरा कानाराम जी सिरान, एक पाखलो चारो। रामदयाल जी गुमान सिंह जी सिरान, एक पाखलो चारो ने 1 कुंटल बाजरी। मीरका शक्ताराम जी 50 किलो बाजरी। जोरदार ताली से स्वागत। एक मैं थाने गावड़ा ने एक छोटी सी बात कहूं, थे चारो किने केवो हो? कुतरे ने केवे। चीपटाड़ो इनो खारियालो। पण मैं आज इतने गयो परो। बेटो बाजरी आलो डूड़ो कोडो पड़्यो है। बैठ रे बापा। डूड़ो कईं जापा हाँ दो कईं। थोड़ो घणो तो हाल जावे, आटा में लूण जितो तो। हाँ, थोड़ो घणो तो हाले। पण 90% आ रही है। कोरा गणित, गणित में फेल। नहीं, थोड़ो घणो। अध्यक्ष साहब, निंगे राखी, बंदो निंगे राखी। हाँ, थे तो जाणो राम जी कर जी वही। नहीं, मैं तो यूं ही पूछे सा, ते कोई देश काल बात कोनी है, तो बारणी आला एवड़ा बैठे थे। बारणी आला मांगीलाल जी ने कियो कि भाई थे बारणी आवो कि नहीं आवो? मैं पारोसरिया जी एक निवेदन करूं कि मांगीलाल जी बारणी आवे नहीं आवे, पण थारी मर्जी वे तो ओ टेंट और अशोक महाराज बारणी आवे, आवणी चावे थारी मर्जी, उण दिन कह दीजो। ओ टेंट और स्पीकर हमेत बारणी आऊं, थारी मर्जी वे जण कह दीजो महाराज आ जाजो। तो मैं आ जावां। साथ में मांगीलाल जी, आपको एक छोटा सा निवेदन कि म्हारे एक गौशाला वास्ते आ बणा रिया म्हारे एक गौशाला, तो ने गौशाला में वो म्हारो व्यक्तिगत निवेदन आपने कि भई गौशाला में म्हाने एक क्षत्रिय परिवार, राजपूत परिवार और एक वैष्णव परिवार म्हाने 40 बीघा जमीन दान दी है और 40 बीघा जमीन रे में 20 बीघा जमीन जो है, बिण जमीन में ए ठूंठा ऊभा है अंग्रेजी बंगलिया, जको मैं है जको गाय दोरी पड़े है। इदूर आप थोड़ो बतायो कि भाई JCB आळा की कठूं ई मिले, तो आप म्हाने एड्रेस पतो बताओ, जो मैं थोड़ो घणो मेहरबानी वे जा, तो म्हारे वे ठूंठा हगळा ही निकळ जा। और गांव, जो गौशाला बण री है, वो गांव है बिरामी। बिरामी जोधपुर शहर हूँ 35 किलोमीटर दूर है, जो विश्नोई समाज री फेमस गांव है खेजड़ली। विश्नोई समाज रो फेमस गांव है खेजड़ली गांव। उठे खेजड़ली हूँ 5 किलोमीटर आगे बिरामी गांव है और वो गांव विश्व विख्यात है। बार वर्तमान समय में अगर आप तो खैर 78 री उम्र बताई जणा आपने ध्यान कोनी, लेकिन ये युवा बच्चा सब जाणे कि वर्तमान समय में एक बच्चो है IPL में क्रिकेट खेल रियो है, जिसको नाम है रवि बिश्नोई। बी रवि बिश्नोई को गांव है वो। और यूं जैन समाज में, ओसवाल समाज में एक कुल है जिणरो नाम है छाजेड़ कुल। बेरी कुलदेवी रो मंदिर बण्योड़ो, विश्व विख्यात मंदिर है, जिणमें आज रा दिन में 500 तो कमरा बण्योड़ा, आप अंदाज लगा लो कितो मोटो मंदिर वेला। 40 बीघा में मंदिर है, 500 कमरा बण्योड़ा, सब एयर कंडीशन कमरा है, भोजनशाला रसोड़ा हाले, वो गांव है। मेन रोड माथे सा, जोधपुर पाली री मेन रोड माथे बिचली है, सरदार समद जो दरबार साहब रो मार्ग है, सरदार समद रूट माथे गांव है। और डॉक्टर साहब से निवेदन के साहब हूँ बात कर लो। तो म्हारे बार बार जमीन हाथे साथ साफ कराणी जे काले हूँ जो इसमें कंस्ट्रक्शन स्टार्ट हुयो है और भाटा नाखीजे है। तो 5-7 बीघा तो म्हां की कड़ी कर कुरान साफ कर ली, पण म्हाने ही थोड़ो वाकई में पसीनो आयो। पण आप जकी बात बताई कि भाई कोई बॉम्बे री संस्था है, JCB रो थोड़ो मोटो खर्चो दे, तो सा आपने ध्यान है कि लोटा लोटा हूँ सागर भरीजे, तो थोड़ो सो म्हाने देखी नहीं उठे देखजो। और दूजी म्हाने कोई स्कीम आवे तो भाई बताजो, म्हारे कने रजिस्ट्री शुदा 40 बीघा जमीन है गौशाला री। अब आप देख लो को म्हाने कठी फायदो कांई मिल सके जो बताजो। और गौशाला रो म्हारो रजिस्ट्रेशन जो है वो जोधपुर रो रजिस्ट्रेशन है, जयपुर रो है, चेन्नई रो अबे वेवणो है। तो बिण आते माध्यम आप म्हाने सलाह दीजो। ओ 7 दिन पुराणो है सर। हाँ, जो है जो कोई स्थिति आपने बता देवांला। 7-8 दिन पुराणो अबे रजिस्ट्रेशन हुयो है। गौशाला तो म्हे काफी टाइम हूँ चला रिया हां, लेकिन रजिस्ट्रेशन जो वास्तविक स्थिति है 7 दिन पुराणो है, रजिस्ट्रियां 9 दिन पुराणी है, अबे ज वियो है। और भाटा का आज सुबह एक ट्रॉली भाटा नाखी जी, काले एक ट्रक नाखी जी, एक टांको खुदणो हरू वियो, अब स्टार्ट वियो है। अब कांई म्हे कर सकां जो आप म्हाने भी मार्ग बताजो। और बिरामी जो गांव थाणो झालामलिया गांव वासियां ने जको सबने निवेदन है, जाट समाज, विश्नोई समाज अठे बड़ो धड़ो है, म्हारो निवेदन है कि आप आपरा गांव में कोई भी ऐसी जमीन जो भले खारच नी पड़ी हो, कोई भी समझ गा के महाराज मांग्या बिना रहे कोनी, बिना मांग्या ही दे दां तो चोखो ही रहे। नेमाराम जी टेलर साहब की तरफ से गैस का कनेक्शन, टंकी और चूल्हो और लेन आएगा। रेगुलेटर हमें आता और हाथे लाइटर भी है, बंदूक वाली शक दबाव देती। गैस की टंकी, चूल्हो, रेगुलेटर, नलकी और गैस को कनेक्शन लेन आएगा है कि अठे गौ माता रे वास्ते कोई सभा वेवे, चार मिनख आएगा वे, चा हा बनावणे करणे, ग्वाळा रोटी बनावणे, कोई संत महात्मा ब्राह्मण आएगा वे, क्यों ए बार देखियो कि अशोक महाराज टंकी हाथे लेन आया तो चोखो कोनी लागे। अर हाथे 10 किलो गुड़ लाया है। क्या बात है, जोरदार ताळी साथ स्वागत भाई। अच्छा, और नेम जी साहब पेलो। नेमाराम जी अठे विराजमान में टेलर साहब तो कृपया मंच पे पधारे। और साथ में चंदाराम जी, मुल्तान राम जी सिराण, एक पाखलो चारो, एक बोरी बाजरी और पूनम रा दिन लापसी, जोरदार ताळी साथ स्वागत है। चंदाराम जी तो बैठा हुए तो पधारो, स्वागत। टेलर साहब अगर बैठा हुए तो मंच पर पधारो, स्वागत है। और सुखाराम जी, बन्नाराम जी टेलर साहब की तरफ से 5100 रुपया गौ माता के लिए और साथ में 11 किलो गुड़ सबके खाते। दोनों टेलर साहब पधार जाओ भाई, जोरदार ताळी साथ स्वागत। फूट कर खड़ा हो, पर नीचे की जगह। हाँ, कोई बात नहीं, आपणे पिताजी बैठा होते हैं, आएगा, कोई तकलीफ नहीं। आओ, लो आओ, टेलर साहब। अरे साहब, एक बार पहले हमारे भले पास दे दीजिए। दुपट्टा लाओ, दुपट्टा लाओ। टेलर आएगा, चंदालाल जी मुल्तान जी हीरा रो तो तारियां रो दबीड़ा उठतो, अठूं ठेठ हुणीजणो चाहिए। की जगह तक आया, अठे हड़कता ही हुणीजणो चाहिए कि आनंद की जगह माथे है। कि जो आनंद संत फकीर करे, जो आनंद संत फकीर करे, वो आनंद नहीं है अमीरी में, वो आनंद नहीं है अमीरी में। और महाराज, परीक्षित जी राजा गलती करगा। ये कलयुग रो मुंडो देखियो, और कलयुग रो मुंडो देखियो जको महाराज बिण होना में वास देन घरे आयगा। जण कलयुग यानी भूंडा आदमी हूं संगति करी जको राजा साहब में केड़ो हुयो देख। बोल थारो कांई लागे, कांई लागे, थारो कांई लागे। संसार किसी का घर नहीं, कद निकले प्राण खबर नहीं। संसार किसी रो घर नहीं, कद निकले प्राण खबर नहीं। बीच में चोर कांई लागे, कांई लागे जी, कांई लागे। कांई लागे, कांई लागे, कांई लागे। चार दिनां रो जीणो है संसार, थारी म्हारी छोड़ करां सब प्यार। चार दिनां रो जीणो है संसार, थारी म्हारी छोड़ करां सब प्यार। हिल मिल रेवो, हंस खेल रेवो, हिल मिल रेवो, हंस खेल रेवो। संसार कोई रो घर नहीं, कद निकले प्राण खबर नहीं। मीठो मीठो, प्यारो प्यारो, चोखो चोखो, प्यारो प्यारो बोल थारो कांई लागे, कांई लागे, थारो कांई लागे। मालाराम जी सिराण 7100 रुपया गौ माता रे वास्ते दे दिया है, जोरदार ताली से स्वागत। हाँ, काले ज कियो ना, आज आएगा। काले लावणो है। हाँ, ले आवां, आज ही रेडियो बनावणो, कोई भाई ने बनावणी थोड़ी है। 1 मिनट लागे रेडियो। रुपया वे जणे, रूपचंद जी पल्ले जणे सब काम चले। आगली रुपया दे दिया जणे, सब आ जाए। सुखाराम जी 500 रुपया सिराण 500 और महिपाल जी सिराण 500। जोरदार ताली से स्वागत। ए पइया तो उठे होंप दो। फिलहाल 7100 समिति ने होंप दो। उण समिति में रसीद कटाई दो। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल में जावे, किस्मत पलटी खावे। श्री राम जंगल में जावे, किस्मत पलटी खावे। राजा दशरथ प्राण त्याग दे हो। राजा दशरथ प्राण त्याग दे, हाथी लगा नहीं पावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। राजा हरिचंद्र रानी तारामती रोहिदास कंवर कहावे। दास कौन कहावे। ऐसो मेल रच्यो मेरे दाता, किस्मत पलटी खावे। ऐसो मेल रच्यो मेरे दाता, तीनों ही मिटवा जावे। एक हरिजन एक ब्राह्मण घरे हो, एक हरिजन एक ब्राह्मण घरे, तीजो कौन कहावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। कदे कदे कागड़ा सूं सिंह हार जावे। कदे कदे कागड़ा सूं सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। राजा की बेटी पद्मा कहीजे, मोरी लार परणावे। राजा की बेटी पद्मा कहीजे, मोरी लार परणावे। मोर जाय जंगल में मरियो, किस्मत पलटी खावे। मेहर भई शिव जी की ऐसी, ओ, मेहर भई शिव जी की ऐसी, मोर तो मर्द बनावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। राजा भरतरी रानी पिंगला, महलां में सुख पावे। राजा भरतरी रानी तरिंगला, अरे महलां में सुख पावे। शिकार खेलण ने राजा भरतरी जंगल मांय जावे। गोरखनाथ गुरु पूरा मिलिया, गोरखनाथ गुरु पूरा मिलिया, रात गुणी बन जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। गुरु कहे ममता री वाणी, अमृत रस बरसावे। गुरु कहे ममता री वाणी, अमृत रस बरसावे। मारो मनड़ो कयो नी माने, फिर फिर गोता खावे। मारो मनड़ो कयो नी माने, फिर फिर गोता खावे। हरिदास गुरु पूरा मिलिया, हरिदास गुरु पूरा मिलिया, रामदास रस गावे। समय रो भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय रो भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। कदे कदे गाडरा सूं सिंह हार जावे। कदे कदे गाडरा सूं सिंह हार जावे। समय रो भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय रो भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। गौ माता वास्ते दिया है जोरदार ताळी सा स्वागत। आज विराजमान वे तो पधार जाजो सा। भेराराम जी, हरिराम जी सिराण उठो, कालूराम जी, हीराराम जी जानी, 1 पाखलो चारो और 1 कुंटल बाजरी गौ माता रे वास्ते और 1 कुंटल गहूं, भाई से फिर बाजरी बन गहूं, गहूं अलग और बाजरी अलग, 2 कुंटल दिया है और एक पाखलो चारो, जोरदार ताळी सा। रामूराम जी, भेराराम जी होलर PhD वाळा री तरफ 5100 रुपया निवेदन है। अगर अठे विराजमान हुए तो मंच माथे पधारो, आपरो स्वागत है। गोकलराम जी, बोमाराम जी डूडी, 101 किला गुड़ और 5100 रुपया गौ माता वास्ते अलग हूँ, जोरदार ताळी सा स्वागत। एक पाखलो चारो और 5100 रुपया रोकड़ हीराराम जी, पुसाराम जी डूडी परिवार की तरफ से जोरदार ताळी सा स्वागत। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। मंच माथे पधारो। मैं जिणरो भी नाम लियो, कृपया पधारे, पछे काले कोला सा म्हारो स्वागत नी वियो। हाँ, मैं तो कहीं आज रो स्वागत आज ही करो। भेराराम जी, हरजीराम जी सिराण 11,000, आपरो साफा हूँ स्वागत है। कालू जी, हीराराम जी जानी साफा हूँ स्वागत, रामूराम जी रो परिवार साफा हूँ स्वागत, दोकलाराम जी रो परिवार साफा हूँ स्वागत, हीराराम जी, पुष्पाराम जी डूडी परिवार साफा हूँ स्वागत, जोरदार ताळी सा स्वागत, वंदन, अभिनंदन और साधुवाद। बहुत बहुत धन्यवाद। नहीं, नहीं, वो खोलनो का नहीं है। आओ, वहाँ दुपट्टो पहरा दो सर। जोरदार ताळी सा स्वागत। वहां से पधारो। दुपट्टो पहरा दो। वहाँ दुपट्टो पहरा दो। आपरो मान सम्मान बस भी तो पुछापो है, पर आप दुपट्टा हूँ राजी हो तो संतोष है, कोई तकलीफ कोनी। पर माने तो सम्मान करणो, थाने ताळियां बजावणी, बन्ने तो बोलावणो, ताळियां हो। और जमीन री जरूरत है, ध्यान कर लीजो गांव वाळा। पर ध्यान राखजो चौधरियां, जमीन 9 बीघा करणी है। हाँ, थे यूं भरोसा मत लेजो कि 4 बीघा, जमीन 5 बीघा अच्छे जे नौ निंद करणा है गौ माता का। थे जाण दो ओमाराम जी, पूर्णाराम जी जमीन दे दो, कर बड़ा लारो छोड़ दे। लाख लाख धन्यवाद है। आपरा गांव रो एक शख्स, आपरा गांव रो एक सदस्य गौ माता रे वास्ते जमीन दी है और गायां रे वास्ते जमीन कोई छोटो मोटो दान नहीं है, बहुत बड़ो दान है। अब 5 मिनट बाद में साफो पहरा और स्वागत करांला और बिल्कुल गाजा बाजा रे साथ जोरदार ताळी साथे स्वागत करांला। सरपंच साहब, थे पहली आएगा बेटा, म्हारे एक घंटो वियो छाती लड़के जमी कोनी, जमी कोनी। अरे थे आया जमी आएगी। पर हाथ दे चौका, पर 5 बीघा जमीन। हो जाए, लास्ट दिन हो जाए पूरी। एक चीज और हुणो, जमी तो हो जाए, पर सरकार में एक चीज भले केवे, नहीं, मैं थाने नहीं हुणाऊं, पर सरकार में आ केवे कि जब तक चार दीवारी नहीं वे, जिते रिपे कोनी ना आ। पंचायती तो मुकरनी पड़ी थाने 10-5 लाख। पंचायती ने चार दीवारी, जणे पइया मिले ने पइया कठे पड़िया। हाँ। गौ माता के वास्ते पंचायत का कोटा में थाने देखो भगवान, आज पूरा गांव को खजानो थाने बस्ती सौंप्यो है, वो पंचायत की नहीं है, गांव री है। आप कुण हो? गांव रा बेटा हो, आप बस्ती आपने सरपंच बनाया है। आज आपरी ड्यूटी बणे के आप गौ माता वास्ते कुछ करो, तो थारी जेब में हाल कोनी मांग्या हो। हाँ, लेकिन हाल में सरकारी खजाना में जको गोदाम भरियो है, बिण मांयूं गौ माता के एक बोरी मांगी हो। अब भरिया गोदाम, भरिया गाडा में छाजला को बोझ है कई भाइयां, चार दीवारी को विचार करांला और गौ माता रो बेड़ो पार करांला। और इण बस्ती में मैं थाने एक हाची बात बताऊं, आत्मा से, भले मेरे सीना ने फाड़न देख लो, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो इस दिल के नगीने में, सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, सिया राम जानकी बैठे छित जल पावक गगन समीरा, और पंच तत्व यह रचित सरिता, और पांच तत्वों रो बण्योड़ो शरीर है। और उण बाद में एक शब्द बतायो पाणी। पाणी ने संस्कृत में किया करे नार, नार ने साथे एक शब्द जोड़े उणने केवे अयन, नार प्लस अयन नो बणावे नारायण, और नारायण केवे भगवान विष्णु ने, और विष्णु भगवान रेवे पाणी में। एक दिन भगवान विष्णु पाणी में पोढ़िया हुता, हुता हुता विचार करियो, वो मानखो हल बधगो। डिपार्टमेंट ब्रह्मा जी ने देखो, यूं तो पांच मूंडा है, पण एक बार खाणा वाळा कोई भिड़गा किनूं। हाँ, तो एक मूंडो घणो बढ़णो पड़्यो, तो ही लारे चार मूंडा बचगा। ए ब्रह्मा जी महाराज रा दर्शन करो, बोलो ब्रह्मा जी महाराज की। यानी चार मुख थे। और ये जो झांकी का प्रदर्शन है आपके सामने कर रहे हैं श्रीमान थानपुरी जी गोस्वामी, गांव बिड़ामी, और साथ में रामदास जी काका, गांव खांगटा वालों की तरफ से ये झांकी का प्रदर्शन आपके साथ किया जाए। इन दोनों के लिए जोरदार तालियों के साथ स्वागत और हमारे रामदास जी महाराज के लिए बहुत बहुत स्वागत। बहुत बहुत धन्यवाद आपको झांकी प्रदर्शन के लिए और बहुत सुंदर झांकी का दर्शन, ब्रह्मा जी महाराज का दर्शन कराया। बोलो ब्रह्मा जी महाराज की। कृष्ण कन्हैया लाल की। और उण बाद में श्रीमद् भागवत कथा में ध्रुव जी महाराज जिको आपरे जीवन में भक्ति करी, बीनो वर्णन आवे कि ध्रुव जी महाराज ने भगवान भक्ति करणो, भगवान ध्रुव जी ने की। इण भागवत कथा में वर्णन आवे कि महाराज कर्दम नाम रा ऋषि हा, जकने नौ बेटियां रे बाद में एक पुत्र विया जिनको नाम कपिल मुनि हा। और कपिल जी एक ऐसा संत महात्मा हा जिको आपरी माँ ने ज्ञान प्रदान करियो। माँ ने कोई बेटो ज्ञान प्रदान कर सके, लेकिन कपिल मुनि जो भागवत कथा रा पंचम अवतारी पुरुष है जिको ज्ञान प्रदान करियो। इणी ज भागवत कथा में एक प्रसंग आवे जिणमें भरत जी नाम रा एक हा जिको तीन जन्म लिया और अपणा देश रो नाम भारत में भरत रे माथे पड़ियो। अपणा देश रो जिको नाम है, ए छोरा ने आगा काढो, समझ में नहीं आवे। इन फोन ने बंद कर। आप 20 कार्यकर्ता बैठो, मने चार बार मंच में तो बोलणो पड़े, हद है आप लोग। पर भाषण करे एड़ो। पर बाबूजी आले पड़ में ही हाको को करने भोपा जी। उठे तो मैंने होना के जो गाबा पड़ी जाए। और 5 बीघा भरणा वाला तारे बजाओ ते हल्का मत करो। जाऊं तो 5 बीघा भरणा वाला। 9 बीघा हो जाए, 9 दिन हो जाए गौशाला में, 12 बजे होंगे। बोलो ठाकुर जी महाराज की। साहब, मैं एक जनों के गांव में दो तीन जन आऊं। नहीं, मारी बात सुणो। मैं मान ली, पण तोई चार बूढ़ा बुजुर्ग आओ और इण आदमी रो मान बढ़ाओ। सरपंच साहब आओ, चार बूढ़ा बुजुर्ग आओ, भाई सुरजो जी आओ, आप लोग आओ, चार जणा आओ। और बस्ती में एक आदमी जो आपने जमीन जैसी चीज दी, आपरो काळजा रो टुकड़ो जो दियो है, उण बस्ती वाला मिलन स्वागत करो। आओ सा, पधारो। हाँ, तो आओ सा, चार जणा आओ, बस्ती रा कोई। हाँ, और मैं थाने दुपट्टो ही बाबा रामापीर रो पहनाऊं। मैं हाथ राखूं। बोलो बाबा रामसा पीर की। ओ ध्यान देजो सब राजेश जी। और भाई नाचो ना बाबा रामापीर यूं तुम, हाँ, बाबो आवे नी जण धन ध्यान है। हाँ। और रामसा पीर 10-10 रुपया तो हर जणो टेम काढ तैयार राखो। इन रामसा पीर नाम रो 10-10 रुपया दे देजो। हाँ। रामापीर री महिमा अपरंपार है। बाबू लीले रो असवार, बाबू घोड़ी रो असवार। बोलिए रामदेव जी महाराज की। और मैं निवेदन करूं, देखो, काले स्वागत कराला, अदितवार दिन स्वागत कराला, जो 11 लाख रुपया दिया सुतार साहब। देखो, स्वागत कराला, जोरदार ताळा साथे स्वागत, वंदन, अभिनंदन। फोटो लेजे भाई, और ध्यान करजो। ए भाइयां, जको नाचे जको ध्यान करो भाइयां, छेती राखो। लॉकडाउन है, अने ध्यान समझ में नहीं आवे, आगे कैमरा चले, पूरा ऑल इंडिया में नहीं, पूरा विश्व में थे जा रही हो। और कई जोड़िया के मुंडो बांधे पड़े। मान लो कोई और भी देते आई क्या उसा के आगी आगी वो भी है। बाज रया है तंदूरा। और बाबा रे दरबार। खुशी हो? आ थारी 4 बीघा जमीन ने मैं की जगह माथे खोदाऊं जको अंदाजो लगा दे। हाँ, और वेवला। भगवान थारो खूब रामापीर, परमात्मा तेजाजी महाराज, जम्भेश्वर भगवान, हनुमान जी महाराज, बालाजी, सती जी बाप जी थारो खूब भलो करे और खूब परमात्मा देवे और आनंद मंगल करजो। आइए सुनते हैं भजन और नीचे पेटी। आवे तो मारवाड़ रो, बाबा गुजरात रो, हनुमान जी रा कंवरा। खप्पा खप्पा ओ मारा रुणेचे रा धणिया, थाने पधारे आखो मारवाड़ियो, आखो गुजरातियो, अजमाल जी रा कंवरा। खप्पा खप्पा ओ मारा रुणेचे रा धणिया। भादुड़ा री बीज रो चमक्यो एक सितारो। पालणिया में झूलणी आयो पालणहारो। पालणिया में झूलणी आयो, आयो पालणहारो। द्वारिका नाथ झूले पालणिये। द्वारिका नाथ झूले पालणिये। अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ मारा रुणेचे रा धणिया। थाने तो धावे आखो मारवाड़ियो, आखो गुजरातियो, अजमाल जी रा कंवरा। जी रा कंवरा। जय हो। अरे बड़ोड़ा भी रमे छोटा रामदेव जी। बड़ा है भी रमे छोटा रामदेव जी। धोरा री धरती में आया, आया रामदेव जी। धोरा री धरती में आया, आया रामापीर जी। कुंकू रा पगला मांड्या आंगणिये हो रामा, कुंकू रा पगला मांड्या आंगणिये। अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ मारा रुणेचे रा धणिया। थाने तो धावे आखो मारवाड़ हो, बाबा गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। सिर पे तिलंगी तोरा केसरिया रे नामो। भगतां री भीड़ आवे, ओ पीर बाबा। भगतां री भीड़ आवे, आवे पीर बाबा। भगतां रो मान बढ़ावणी हो। मान बढ़ावणिया। अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ मारा रुणेचे रा धणिया। थाने तो धावे आखो मारवाड़ियो, आखो गुजरातियो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ मारा रुणेचे रा धणिया। पवन वेग से उड़ने वाले घोड़े, पवन वेग से उड़ने वाले घोड़े, तुझ पे सवार है वो, मेरा सुहाग है वो, तुझ पे सुहाग है, मेरा सुहाग है, रखियो भला उसकी लाज। पवन वेग से उड़ने वाले घोड़े। बाबा थारा पगलिया पकड़ के, अरे भाई बाबा थारा पगलिया पकड़ के। देखे, ऐसे नहीं भाई। अबे यूं थाने सन्नाटा हो रहा। रुको, रुको भैया, दोनों मिलने ही तो भैया। ठीक है, थाने कहीं हो जी ना दियो। एक बार दोनों अपने जोरदार तालियां हाथ में बजाते हुए हाथ ऊपर करके। ओ जी रंगी लागो जी मन कोनी लागो, रंगी लागो जी मन कोनी लागो, मने जाणो जाणो, मने जाणो जाणो रुणिचे रे धाम, मारा साहिबा रंगी लागो, मने जाणो जाणो रुणिचे रे धाम, मारा साहिबा रंगी लागो। बोलिए रामलाला जी कंवर की। ये देखो, रामदेव जी रो भजन गायो, रुपया 1192 आया भजन रा। एक बार वसूल करो। अरे थे टेंट ने आगे जगह ने आगे आगे बढ़ाया जावा। अठीने होम बजे, अठीने पूजा पाठ भक्ति बजे, अठीने नेड़ी नेड़ी होम बजे। आपने कोई दूजी जगह अच्छी लागे तो कर दो। मारकन जगह आई थी, माई आई थी होची, तो वा जाणे अठी जे जको टोली खड़ाई दो, खलकतिया। आगे जगह कराई दो, लेकिन टाबरां ने कहजो कोई ईंट के हाथ मत लगाजो, ए ईंटां मंतरियोड़ी है। जे कोई ईंटां ने फोड़ दी। गाओ, कुंज बिहारी तेरी आरती गाओ, श्याम सुंदर तेरी आरती गाओ, श्याम सुंदर तेरी आरती गाओ। मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मन को मोहे। देख छवि पर बलिहार जाऊं, गिरधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा।